मिट्ठड़ी जबान, डोगरी भाशा उं'दी ऐ जिंद जान। सारें कोला शैल लग्गै पुरखें दी थां। सुरगै शा सोह्ना लग्गो साढ़ा ग्रां। सुरगै शा सोह्ना लग्गो साढ़ा ग्रां। दोस्तो, अगर ग्रां गी अस स्हेई रूप च दिखचै ते ग्रां च मते सारे कम्म काज ऐसे होंदे हे जेह्ड़े अज्ज असेंगी तुप्पे दे नेईं लब्भा करदे न। जि'यां ग्राएं दे बिच अस दिक्खने भई तरखान लुहार अपना जेल्लै लुहार आरन भखांदा हा ते मते सारे जिमींदार उं'दे कोल बेहियै हल्लां, गैंतियां, केहियां, गुडनू, खुरपे चंडान औंदे हे, सेपी पर कम्म होंदा हा। अज्जकल अस दिक्खा करने आं भई अज्ज नगद नारायण आह्ला जमाना आई गेदा। सेपियां ते भाई भुल्ली गेदे न लोक, पर पराने जिमींदारें गी अज्ज बी चेता औंदे न ओह्के कम्मन कमीन जिंदे कोल ओह् कम्म धंधा करदे हे। इस ग्रां दे बिच अस दिक्खा के फिर आरन भखे दा ऐ ते इक जेह्ड़े साढ़े इत्थूं दे स्हेई मैह्ने च लुहार न, उ'नें अपना आरन भखाए दा, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं, उं'दे कोला ओह् पराने दिन चेता करियै ते ओह् परानी संस्कृति ओह् बी थुआढ़े कन्नै सांझी करने दी कोशश करने आं। भाई जी, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? बोधराज वर्मा। बोधराज जी, एह् कम्म धंधा, हां जी। चेता औंदे न उ'आं पराने दिन, जिसलै पराने करसान जेह्ड़े हे, हां जी। खास करियै अपने जेह्ड़े कमन कमीन हे, हां जी। उं'दे पर मते सारे मुतासर होंदे हे। हां जी। अज्ज अस दिक्खा करने मशीनी युग आए दा, हां। मशीनी युग दे बिच ओह्के कम्म निं रेह्, ओह्कियां हल्लां निं रेहियां, हां। ओह्के जेह्ड़े संद निं रेह्। केह् कोई कम्म दा फर्क पेदा जां थुआढ़े ग्रां च अजें बी ऐ ओह्का? अस करा ने, मतलब, चार पीढ़ी कोला साढ़ा शुरू जा ना, चार पीढ़ी। जी। जेह्ड़े मेरे पिता होर बी एह् कम्म करदे हे, उं'दे पिता होर बी ते उं'दे पिता होर बी। पर अग्गें औने आह्ली पीढ़ी क्या इस कम्मा च? नेईं, ओह् कम्म छोड़ी गे सारे मेरे लुहार। में अखनूर ब्लाक दी गल्ल करना, अपने ब्लाक दी, सारे लोक कम्म छोड़ी गे। केह् वजह होई, भई की कम्म छड्डा करदे? मतलब, इ'यां टैम सिर आखदे भी 6 म्हीने असें जिमींदारें लोकें दा कम्म करना, सोका गेआ उठी ऐ, बद्दल ज्यादा बरी गे न, फसल नेईं होआ, तो आखदे अस ध्याड़ी लानी ठीक ऐ ते एह्का कम्म छोड़ी दित्ता। अज्जकल उ'ऐ आखदे भई नगद नारायण आह्ला जमाना ऐ। नेईं। अगर कुसै ध्याड़ी लग्गे, उस्सै बेल्लै शामीं थ्होई सर, जानी। उं'दे पीपे में आटा इसलै चला दा, मेरे कोल जरूर 10 20 आदमी रोटी खंदे लुहार दे घर, पुच्छी दिक्खो, मेरा ग्रां बैठा दा इत्थै। जी। ते ओह् में बड़ा खुश आं इस कम्म च। मतलब, अपनी जिमींदारी भाएं नेईं होग, हां। पर लोकें दे जिमींदारें कन्नै बेहियै सेपी कन्नै बी तुस इन्ना घर चलाई लैंदे ओ कि, बिल्कुल। दाने कोला चा मुकदे नेईं। नेईं मुकदे। पर जेह्ड़े ध्याड़ियें आह्ले होंदे, उं'दे आटा पीपे। पीपे च बी कुत्थै, अज्जकल लफाफें च गै आवा करदा। लफाफें च आखो, में पीपे च। लफाफें च गै आवा करदा। इक गल्ल ऐ, जि'यां अज्ज अस दिक्खा करने आं भई मशीनी युग औने कन्नै मते सारियां चीजां जेह्ड़ियां साढ़ी लुप्त होआ करदियां। हां, घटी। कदें अस दिखदे भई ओह् तरखान जेह्ड़ा चरखा घड़दा हा, हां जी। उस दे उप्पर जनानियां मते सारे ओह् गीत बी गांदियां हियां। तरखाना बे तरखाना, मेरा चरखा शैल बनाना। हां जी। पर अज्ज ओह् चरखे भुल्ली गे, ओह् नांऽ तरखाने दे भुल्ली गे। भुल्ली गे। एह् पीढ़ी जेह्ड़ी एह् लुप्त होआ करदी, एह्दे बिच केह् आखना चांह्दे भई एह् कम्म जेह्ड़ा ऐ, एह् चलदा रौह्ना चाहिदा? चलदा रौह्ना चाहिदा। एह् कम्म जेह्ड़ा ना, एह् अपना में घर सवेरे बौह्ना, शामीं तगर अपना टब्बरदार राशन त्यार करी। गप्पां बी लगदियां। बड़ा मजा जी। चार जी जिसलै किट्ठे होइयै कुतै बौह्ङन ते कन्नै कम्म बी होई जाना ते गप्प बी चलदी। दोस्तो, गल्ल सच्ची ऐ, बड़े बारी अस जिक्र करने आं भई अज्ज जेह्ड़ा साढ़ा केईं कम्म जेह्ड़े न, ओह् लुप्त होआ करदे न। बेशक्क एह् सना करदे न भई नगदी आह्ला कम्म नेईं, पर जिमींदारें कन्नै बरोबरी दा एह् जेह्ड़े हिस्सेदार न। अज्ज जि'यां एह् सना करदे भई 6 म्हीने गै फसल औंदी ऐ ते ओह्दा जेह्ड़ी सेप इं'दे घर औंदी, उस सेप कन्नै इं'दे घरा दे कोल जेह्ड़े खाल्ली निं होए। पर अज्ज ध्याड़ीदार जेह्ड़े आखदे भई नगद नारायण आह्ला कम्म ऐ, सवेरै ध्याड़ी लाओ ते संञा लै खीसे च पैसे आई जंदे। पैसे जरूर औंदे न, पर उं'दे घर आटा बी जि'यां सना करदे भई झोलुएं च गै औंदा, ओह् बोरियें च निं आई सकदा। ओह् पीपें च रेही सकदा स्टोर करियै, पर ओह् बड्डे कोलें च नेईं रेही सकदा। एह् गल्लबात दा सरिस्ता सांझा होआ करदा दोस्तो, हून ग्रां दी होर सैर करने आं, होर किश लभदा ओह् बी थुआढ़े कन्नै सांझ करने दी कोशश करने आं। दोस्तो, जम्मू कश्मीर प्रांत दे बिच जिन्नी जगह जेह्ड़ा पानी निकले दा ऐ, ओह् खास करियै नागें दी देन ऐ। नागें गी इत्थै भगवान रूपी पूजेआ जंदा ऐ ते चन्हाब दरेआ दा जेह्ड़ी निकासी ऐ, ओह् काई राजा जेह्ड़े नाग देवता न, उ'नें कढाई दी। एह् जेह्ड़ा मंदर अस पिच्छे दिक्खा करने आं, एह् काई महाराज दा महादेव कन्नै नांऽ कन्नै जाने आह्ला मंदर ऐ, जेह्दी बड़ी सारी मान्यता इस ग्रां दे बिच लोकें दी ऐ। लोकें कन्नै गल्ल कत्थ करियै एह्दा इतिहास जेह्ड़ा ओह् थुआढ़े कन्नै सांझ करने दी कोशश करने आं। केह् नांऽ बजुर्ग जी थुआढ़ा? गोविंद राम। गोविंद राम जी, एह् जेह्ड़ा मंदर ऐ, खास करियै काई राजे दा, जि'नेंगी महादेव दे रूप च इत्थै पूजेआ जंदा, केह् क्हानी ऐ? थोह्ड़े जेह् शब्दें च साढ़े दर्शकें लेई। एह् जेह्ड़ा साढ़ा काई राजे दा मंदर ऐ जी, एह् बड़ा प्राचीन मंदर ऐ। दंत कथा दे मताबक एह् अज्ज कोला कोई 1700 साल पैह्लें जेह्ड़ा इत्थै राजा कोई मल्ल देव होए न, उ'नें इक एह् महादेव दा मंदर इत्थै बनवाया। इक एह्दे कन्नै गै थोह्ड़े जेह् पौड़ियां ढलियै, ढक्की ढलियै माता कालका दा मंदर ऐ, ओह् बी बड़ा प्राचीन ऐ। एह् उ'नें स्थापना कीती ही। ते अदूं दा इ'नें लोकें जेह्ड़ा इत्थै ग्रांऽ साढ़ा जेह्ड़ा बस्सेआ इत्थै आइयै, राज गर्क होने दे बाद इत्थै कोई बी नेहा हा। इस ग्रांऽ दे बिच जेह्ड़े दो बजुर्ग आए हे, ओह् बसवा दा आए हे। जी, जेह्ड़ा राज गर्क होए दा, ओह्दे च बी क्हानी जुड़ी दी। आखदे भई ओह् राजे काई दी कोई पूजा निं करन दित्ती, जेह्ड़ी तरखान एह्दी पूजा करदा हा। राजा मलदेव हा जेह्ड़ा, ओह् अपने इत्थै यानी कि फौजें कन्नै रौंह्दा हा जां अपने बाकी यानी कि सलाहकारें कन्नै इत्थै जेह्ड़ा रौंह्दा हा, ओह्दे गै दरबार दे बिच इक लुहार होंदा रेहा ऐ। जी। ते उस जमाने च ज़्यादातर फौज गी घोड़े बगैरा दित्ते जंदे हे। ते उं'दे कोल इक लुहार हा जेह्ड़ा ओह् काई देवते दा सेवक हा। जी। ते ओह् इत्थै घोड़ें दा ओह् कम्म करदा, नाल बगैरा चाढ़दा हा घोड़ें गी। ते जिस दिन कुतै काई देवते दी चौकी ही, ते उस लुहार ने राजे कोला छुट्टी मंगी। जी। राजे ने आखेआ, "मेरे कोला बड्डा राजा दूआ कोई है निं ऐ, राजा ते में गै।" जिस बेल्लै ओह्दा ओह् टैम होआ, चौकी दा कोई टैम होआ, उस बेल्लै उसी पौन पेआ ते ओह् अपने आरने पर बैठा दा उत्थै राजे दे, ते उ'नें इक ओह् हथौड़े दी अपने सिरै च देनी, इक ओह्दा जेह्ड़ा आरन होंदा उ'नें ओह्दे पर देनी। उस बेल्लै उ'नें लुहारै ने फनकार कड्ढी, "जा राजा, तेरा एह् राज गर्क जेह्ड़ा होई जाग।" जी। ओह् काई देवता दा निकली, ओह् रातों रात जेह्ड़ा राज गर्क होआ, राजा इत्थूं दा नस्सेआ। फिर ते ओह् मन्नी गेआ भई काई देवता कोई बड्डी शक्ति ऐ मेरे कोला। ते उ'नें जाइयै इत्थै साढ़े कच्छ गै जगह पौंदी ऐ, साढ़ी पंचायत बिच गै, नौर जगीर ओह्दा नांऽ ऐ। जी। उत्थै जगह ही। उसलै ओह् कच्चा मकान होंदा हा, जेह्ड़ा उं'दा मकाम हा, ओह् कच्चा हा, बरगे बुरगे पेदे हे। उ'नें उत्थै जाइयै राजे ने जेह्ड़ा ऐ सुन्ने दा सप्प चाढ़ेआ ते देवते कोला माफी मंगी। ओह्दे बाद ओह् जेह्ड़ा राजा इत्थूं दा अज्ञातवास होई गेआ। जी, इक गल्ल होर सुनने गी औंदी ऐ भई इत्थै जेह्ड़ा स्थान ऐ, उस राजे कोल ऐसी तलवार ही जेह्दे कन्नै पत्थर दे दो टुकड़े करदे हे, जां उं'दे घोड़ें दे नालें दी अजें बी पहचान? अज्ज बी महाराज इत्थै साढ़े एह् बूटी ऐ, सामनै एह् लब्भा दी ऐ, इत्थूं दा ढक्की साढ़े दरेआ ढलदी ऐ, की के माता कालका दा मंदर ऐ इत्थै। तो राजा जिस बेल्लै इत्थै न्हौन, उसलै पानी दा साधन ते दरेआ हा, इत्थूं कश गै जाना हा। ते उस बेल्लै राजे ने जेल्लै ओह् पत्थर हा जेह्ड़ा, उस बेल्लै साधन नेहे हे, ते उसने ओह् अपनी तलवारी कन्नै पत्थर बड्ढियै, अज्ज बी ओह् सैल पत्थर ऐ, ओह्दा नांऽ साढ़ा सैल पत्थर गै पेदा। फिर यानी कि उं'दे जेह्ड़े घोड़े दे नशान न, जेह्दे घोड़े दे उप्पर चढ़ियै जंदा, पत्थरें दे उप्पर अज्ज बी ओह् घोड़े दे जेह्ड़े नशान बने दे न, अज्ज बी ओह् जगह इत्थै गै। और बड्डी गल्ल एह् ऐ, अज्ज जेह्ड़ी माता कालका ऐ, साढ़ा इत्थै चरू लगदा ऐ, साढ़े ग्रांऽ दे नमीं परानी फसल दा इत्थै अस चरू दिन्ने आं। हर साल ओह्दे ग्रांऽ लेई अस 5-10 रपेऽ पाइयै छिल्ली छुड़ने आं ग्रांऽ दी स्हूलत बास्तै। इक गल्ल होर सुनने गी औंदी ऐ भई जेह्ड़ा इत्थै थुआढ़ा किला ऐ, ओह्दे बिच कोई खजाना, जि'यां अजकल खजाने दी बड़ी जिक्र होआ करदा, भई खजाना बी कोई इत्थै छप्पे दा ऐ? एह् जेह्ड़ी चीज ऐ जी, साढ़े बजुर्ग हे जेह्ड़े, उ'नें बी असेंगी सनाया, अस बी अज्ज आखा दे आं। अज्ज कोला कोई 19-20 साल पैह्लें दी गल्ल ऐ, 87 दी, उसलै साढ़े कुछ बजुर्ग जेह्ड़े न, इसलै स्वर्ग सधारी गेदे न। ते जीवन लाल होर रियासी दे हे, इक ओह् मिनिस्टर बने। साढ़े बजुर्गें उ'नेंगी इत्थै आंदा गुसान दे बिच। किस बास्तै आंदा? भई चलो, इक ते किला ऐ, इक टूरिज्म स्पाट बी ऐ, साढ़े कोल एह्कड़ियां चीजां बी हैन, ते चलो भाई, कोई लीडर आइयै साढ़ी जगह दी दिक्खोग। तो इत्थै जेह्ड़े खजाने दी गल्ल ऐ, ओह् अस बी अज्ज बी मन्नने आं, क्योंकि इत्थै राजा निं होआ। ओह् राजे दा चाहे कोई खजानची होई सकदा ऐ, क्योंकि किला ते अखनूर हा, दूआ किला ते सलाल हा जाइयै, की के एह् इक सेफ जगह ही, की के इसी पूरा दरेआ जेह्ड़ा इद्धर लगदा, भई अगले गी पता हा भई में खजाना इत्थै रक्खोंग, किले दे उप्पर ते हमला करोग कोई ना कोई, लेकिन खजाने दा थोड़े पता। जी। अज्ज बी अस बी विश्वास करने आं इस जगह दे बिच कुछ ना कुछ है। जी दोस्तो, अज्ज अस जिक्र करा करने आं, अज्ज रोज खबरें दे बिच अस सुना करने आं भई उन्नाव ग्रां जेह्ड़ा यूपी दे बिच, उत्थै खजाने दी तपाश होआ करदी ऐ, पर ओह्दे च ते कुसै गी सप्प न आए दा। एह् जेह्ड़े लोक न, इ'नेंगी विश्वास ऐ कि इस ग्रां दे बिच बी जेह्ड़ा राजा अखनूर आह्ला ऐ, अखनूर दा मैह्ल, ते फिर ओह्दा जेह्ड़ा पड़ाव, एह् जि'यां सलाल जंदे हे, दूआ मैह्ल उत्थै हा। उं'दा पड़ाव जेह्ड़ा रस्ते च एह् पौंदा हा, एह् सुरक्षित जगह चमुखै दरेआ बिच जेह्ड़ा एह् ग्रां ऐ, ओह्दे बिच जेह्ड़ा किला ऐ, ओह्दे बिच होई सकदा कि खजाना होऐ। केईं बारी इ'नेंगी हल बांह्दे होई उत्थूं दा कोई सिक्के बी लब्भे जरूर। ओह् सिक्के केह्ड़ी धातु दे न, ओह्दा पता निं चलेआ, पर इं'दा जेह्ड़ा गलाना ऐ कि शायद एह्दे च बी कोई खजाना ओह् जरूर लब्भी सकदा। पर एह् विश्वास दी गल्ल ऐ, एह् सरकार जेह्ड़ा एएसआई विभाग जां जीएसआई, ओह् आनियै दिक्खी सकदे न। पर इत्थै बी अगर खजाना लब्भी सकदा ते इत्थै बी तपाश होई सकदी ऐ। इं'दे लोकें च बी जेह्ड़ी ओह् हिम्मत बधा करदी ऐ। एह् गल्लबात दा सरिस्ता सांझा होआ करदा दोस्तो। हून ग्रां दी होर सैर करने आं, होर टौह् लैने आं, होर किश लभदा ओह् बी थुआढ़े कन्नै सांझी करने दी कोशश।